अस्सलाम वालेकुम दोस्तों, ही आहे साईं गुलू अजम जेको पंहिंजे साईं रोज़गार सां सुबुह सां लॻी वियो आहे ऐं हिनखे जेको आहे सो भाऊ अमजद ख़ासि के हथु अची वियो आहे दादा। बाकी भजी पई वारे रेज़र ते कम दा हाल आहे। छा पियो करे, रड़े पियो वठी जा? उन रेज़ वठा ये अठी ॾाढ़ी आहे, नओं आहे, पुराणो त आहे। माना अॼु धंधो चङो थींदो। के टुका नहीं रे दबाए जख्मी करे छॾे टुको ॾिनो दबाए। घणा टुका ॾा ॾिस चेक कर। टे हिन बुलागी टुका नहीं रे मूंखे दबा जख्मी करे छॾे तई। जख्मी को नहीं बबला ना तो के सवारा रे मन रो गया। एड़ी ॾाढ़ी तूं अॻे कॾहिं बि न ठाराईंदी का जना। ॾिसूं दा ॾिसजी वई आहे। लॾो पाॾे जे मंच ते हिकिड़ो वधीक इज़ाफ़ो अमजद ख़ासि केरी साईं आयो आहे ऐं इहो बिलोर जे कैरेक्टर में आयो आहे जेको अॼु पंहिंजी गुलू जे था ॾाढी पियो कुड़ाए पटराए पियो अलाए कुड़ाए पियो रड़ाए ए वाके रड़े तो पता है रड़े तो ना वाके रड़े तो खर लगी थी यार। मूंखे लॻे थो गुलू अजम तो इन खां वधीक ॾुखी ॾाढी तोखे मिली कोन हूंदी न हा छा आहे त घणा दाणा सोला हूंदा थोरा दाणा पटजंदा